का हो सचिंदर भाई मिथुन के फिल्म चलावता रहो। हाँ वो ढोलन भाई, लेकिन तू बड़ा दिन के बाद भूजा बेचे आयल बा। अब बैठ। का बताई सचिंदर भाई, गइल रही साली के बियाह में आ साली भोसी दूसरा लड़का के साथे भाग गए। आ लड़का वाला लाल चाट रहल बा। आहो भूजा वाला साली छिनार रहो का? रे चुप रहना, तो नहीं सके मार के भगा दे। का हो सचिंदर भाई, सारा लड़ चपाट लड़का के एहिजे बैठैले बारो। का करी, जब टीवी चालू कर तब चलावेला, गधा से गार लिबावे। रे बोलवा के बेटा, जो एक गिलास पानी लेके आओ, सतुआ खाई तो प्यास लागल बा। ओह नो। बाग हम ना जान छननगी कहू बना के बेटा के। हाँ रे हम हाथी बन रहा, तोर बाप बनना ना हो। हमरा तू ऐसे कैसे कह दिले? तू सब फिल्म देखे मारपीट कर। दोबारा ना ये तू सब। का सचिंदर भाई, काहे फालतू लड़का सब के बैठा लई है? चलो इहे भोसरी वाला सबके चक्कर में सचिंद्रा मार के भगैलक। हाँ साले तू काला भागले, हमरा तो कितना पेले बोलले बढ़ चढ़ के तो मारबो ऐसा झापड़ नहीं पापड़ हक दे। अरे अभी तक तू सब हल्ला करते बारे, जइबे कि लाठी लेके आई? चल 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 चल। अरे रुक रे रुक, मत देख, वहां पूजा रखल बा। चल चल चल।